हमर लोकगीत के क्रम म आप सबो के स्वागत हे। संगी हो, ये कार्यक्रम म सुनथन सुनाथन आप मन ला सुमधुर लोकगीत मन ला। आज के ये क्रम म आप सबो के स्वागत हे। आज मैं हवं आप मन के संग म आप मन के संगवारी रामविलास पटेल। संगी हो, गर्मी के महीना चलत हे अउ गर्मी म का हर मिठाथे? बासी हर। अउ बासी के संग म चेज भाजी कतका मिठाथे, संग म गोंदली। तो संगी हो, सुनबो सबले पहली गीत ला, मिठाथे रे चेज भाजी, ये गीत ला, अउ खुशीदास मानिकपुरी, बिंदु देवांगन के युगल स्वर म। पसंद करिन हे मिट्ठू मुड़ा, दुर्गा चौक, रायगढ़, छत्तीसगढ़ ले गेंदलाल श्रीवास, कौशल श्रीवास, अजय महापात्रे, बिहारी पटेल, लक्ष्मी बरेठ, लक्ष्मण बाधवानी अउ गेंदू भाई। इही गीत ला पसंद करिन हे श्री सिंगी ऋषि महानदी सिहावा पर्वत अंचल, ग्राम बेलर गांव ले मिथिलेश देवांगन, मधु देवांगन, हिमांशु, अंकित देवांगन। पसंद करता हवय पलारी छत्तीसगढ़ ले नीतीश कुमार, लखन लाल, सावित्री बाई, ईशांत देवांगन के संग म तनुजा। पीपरपारा पालचुआ मुंगेली छत्तीसगढ़ ले उत्तरा दिवाकर, परमेश्वरी, भानुप्रिया, योगिता, नितिन दिवाकर के संग म वंशिका दिवाकर। ग्राम पीपरलोट सरगांव छत्तीसगढ़ ले दीपेश वर्मा, पूनम वर्मा, ज्योति अउ शिवांश वर्मा। डोंगरगांव राजनांदगांव ले राष्ट्रपाल गजभिये, राधिका गजभिये, अनिष्का और तन्मय गजभिये। बिलाईगढ़ छत्तीसगढ़ ले रोशनलाल देवांगन, कौशल्या देवांगन, हेमलता और डिम्पल देवांगन। गांव गणेश धाम परसोली, पोस्ट खेरथा बाजार ले जितेंद्र दास मानिकपुरी, मिलाऊ दास, जय दास, देवेश दास, धनवंतिन बाई और मोतिन बाई मानिकपुरी। मदनपुर कवर्धा ले श्रवण कुमार साहू, योगेश साहू के संग म राहुल साहू। पोटिया कला दुर्ग ले संजय साहू, सुजाता साहू, शशांक साहू के संग म सीमा साहू। कर्मा चौक लोहरीडीह छत्तीसगढ़ ले अशोक कुमार, लीलेश्वरी, खुशांत, निशांत साहू। तो आवा संगी हो, आप सबो के पसंद म सुनबो ये सुघर गीत ला। ये चना संग कुंदरू मीठाथे रे। चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी। खेड़हा बिचारी जनम के हे ठगड़ी। खेड़हा बिचारी जनम के हे ठगड़ी। ये खेड़हा बिचारी जनम के हे ठगड़ी। खेड़हा बिचारी जनम के हे ठगड़ी। ये मही संग गजब सुहाथे रे। चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी। जिमी कांदा के संगी जड़ मा हे बांदा। जिमी कांदा के संगी जड़ मा हे बांदा। ये जिमी कांदा के संगी जड़ मा हे बांदा। जिमी कांदा के संगी जड़ मा हे बांदा। ये मही बिना मुँह खजुआथे रे। चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी। मन हावय राजी त खाले कांदा भाजी। आई मन हावय राजी त खाले कांदा भाजी। ये मन हावय राजी त खाले कांदा भाजी। मन हावय राजी त खाले कांदा भाजी। ये बोइर संग गजब मीठाथे रे। चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी। पनिया जी हवय चुन चुनिया। आई भाजी तीन पनिया जी हवय चुन चुनिया। ये भाजी तीन पनिया जी हवय चुन चुनिया। भाजी तीन पनिया जी हवय चुन चुनिया। ये दार संग गजब मीठाथे रे। चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी। ये चना संग कुंदरू मीठाथे रे। चेच भाजी म बासी मीठाथे रे, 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 चेच भाजी म बासी। संगी हो, अभी सुनेन सुमधुर गीत ला, चेच भाजी मा मिठाथे रे। बहुत बढ़िया गीत रहिस हे। अउ संगी हो, गर्मी के महीना, अमरैया मा आमा हर फरे हे अउ अमरैया मा बुलावत हे आमा खाए बर गीत ला। ये हावे ऐसे अमचीरी बाई अउ राजकुमार अग्रवाल के युगल स्वर मा हावे। अउ गीत ला पसंद करिन हे बालोद छत्तीसगढ़ ले देव शंकर तामुरिया, अजय देव, तुषार देव, डॉली, बेबी, पूजा तामुरिया के संग मा राधिका, प्रभा देवी तामुरिया अउ मास्टर अल कबीर। कोदवा साजा छत्तीसगढ़ जिला बेमेतरा ले राम स्वरूप गुप्ता, विवेक गुप्ता, एस.डी. गुप्ता, पंचमुखी हनुमान मंदिर दुर्ग ले अनंत जैन, हंसित जैन, प्रीति जैन। रामेश्वर नगर भनपुरी रायपुर से प्रियेश, श्रेयांश, शशांक गुप्ता। नयागंज वार्ड भाटापारा छत्तीसगढ़ ले विष्णु साहू, पूरब साहू, वीरा साहू, हर्ष साहू के संग मा कुमकुम साहू अउ योगेश्वरी साहू। अटल रेडियो श्रोता संघ वार्ड 20 सांकरा सोमनी जिला राजनांदगांव छत्तीसगढ़ ले पसंद करता है नारायण लाल साहू, कुलवंती देवी साहू, डिवेंद्र प्रताप साहू, नेहा देवी, मिलिंद कुमार साहू, प्रणय कुमार साहू, रुद्रांश प्रताप साहू। बाबा कुटी रायगढ़ ले शिव कुमार चौहान, संक्रांति चौहान, रितेश चौहान, राजेश्वरी चौहान, उत्कर्ष चौहान के संग मा भाई आशिक चौहान। बीरभूमि सोनाखान ले उमेंद्र पैकरा, खेमलता पैकरा, कामेश पैकरा, हंसिका लकेश्वरी के संग मा रुचि निमी पैकरा। नांदघाट कातलबोड़ ले भाग सिंह राजपूत, भाग्यश्री राजपूत, टिकेश्वर रितु राजपूत। वार्ड नंबर 2 गंडई पंडरिया ले शिवा यादव, राज यादव, चिंटू तरुण यादव के संग मा चुआराम यादव, कन्हैया निर्मला। दतरेंगी भाटापारा छत्तीसगढ़ ले हीरा मणि वर्मा, पारस मणि वर्मा, पुष्पेंद्र मणि वर्मा, नोखेलाल अउ ग्राम पंचायत बटेना पाटन जिला दुर्ग छत्तीसगढ़ ले बलकरण वर्मा, अंजनी ज्योति वर्मा के संग मा निखिल वर्मा, यश प्रयाण, शिवम वर्मा, अजीत अमित वर्मा। कांकेर संबलपुर ले फागुराम यादव, ज्योति यादव, ओजस्वी यादव। आवा सुनी आप सबो के पसंद मा ये सुघर गीत ला। आमा खाए आबे अमरैया ओ गोरी खरे मझनिया आमा खाए। ताकत रहिथे मोर ददा भइया गा बइहा संझा बिहनिया ताकत रहिथे। आमा खाए आबे अमरैया ओ गोरी खरे मझनिया आमा खाए। ताकत रहिथे मोर ददा भइया गा बइहा संझा बिहनिया ताकत रहिथे। माघ महीना गोरी आमा मौरे वो, आमा मौरे। माघ महीना गोरी आमा मौरे वो, आमा मौरे। फर के मारे बही डारा निहुरे वो, डारा निहुरे। पवन चले पुरवैया वो गोरी खरे मझनिया आमा खाए। ताकत रहिथे मोर ददा भइया गा बइहा संझा बिहनिया ताकत रहिथे। गली खोर में मारत रहिथस ताना, मारत रहिथस ताना। गली खोर में मारत रहिथस ताना, मारत रहिथस ताना। कहाँ देखव मोर मन के मिलौना गा, मन के मिलौना। करके कुछु ओढ़र तैयार ना गा बइहा संझा बिहनिया ताकत रहिथे। आमा खाए आबे अमरई, आ वो गोरी खरे मझनिया आमा खाए। अमटी कसही गोई हावय मिठही वो, हावय मिठही। अमटी कसही गोई हावय मिठही वो, हावय मिठही। सेंदरी सुपारी गई आमा कलमी वो, आमा कलमी। कुहक जाते बन के तैं कोयली, आ वो गोरी खरे मझनिया आमा खाए। ताकती रहिथे मोर ददा भाई, आ गा बइहा संझा बिहनिया, ताकती रहिथे। संगी हो, आवा आप मन ला सुनात हन बहुत ही सुमधुर गीत, जवाहरलाल बघेल अउ ओकर संगवारी मन के गाए गीत हे, राय झुम झुम मोंगरा फूले। ये गीत हर बहुत बढ़िया हावे अउ गीत ला पसंद करिन हे बंगला मटिया बालोद ले शिव कुमार अंगारे, अंजनी, लीना, त्रयंबिका, अंशुमाला, आशुतोष अंगारे। ग्राम भर्रीटोला डोंडी बालोद से नमित कुमार गौतम, पीहू, प्रियंका, नीतू, मुरली गौतम। बैलाडीला बस्तर छत्तीसगढ़ ले पसंद करता हवे शिव प्रसाद देवदास, मोहित कुमार देवदास, ओमिन, उत्तरा, प्रमिला, यमुना, जमुना, अंजू, मंजू अउ कुमारी युवती देवदास। गोड़मर्रा पोस्ट सूर्यगांव तहसील डोंडी लोहारा जिला बालोद छत्तीसगढ़ ले देव प्रसाद, राम अवतार, सोनू, मोनू अउ पवन देवदास। बनियापारा धमतरी छत्तीसगढ़ राज्य ले पसंद करता है काफिर भाई रामचंद माखीजा, श्रीमती सबिता माखीजा, बेबी स्वाति माखीजा, किरत राय वाधवानी, दीपक घनसानी, प्रदीप कुमार साहू, संध्या माही, पूजा छुटकी, शरद कुमार डोंडवानी अउ मन के पूरा कुटुंब। मनकी लोरमी ले नारायण खांडे, रजनी खांडे, तुषार खांडे, समीर खांडे। कन्नेवाड़ा ले पुरुषोत्तम निर्मलकर, देवेंद्र कुमार सोनवानी, लक्ष्मीना सोनवानी, गीतिका, गुड़िया कुमारी, लोचन विद्यार्थी। आमा खोडरा रेंगाखार जिला कबीरधाम ले देवी सिंह नेताम, राजेंद्र सिंह नेताम, दक्ष प्रिया गीत सरगम के संग मा महामाया नेताम। आवा संगी हो सुनबो आप सबो के पसंद मा ये सुघर गीत ला। राई झुम झुम मोंगरा फूले, राई झुम झुम सरसों फूल बड़ नीक लागे। राई झुम झुम मोंगरा फूले, राई झुम झुम सरसों फूल बड़ नीक लागे। हे कुंदरू करेला रे गोंदा फूल तोला सरम लागे। कुंदरू करेला रे गोंदा फूल तोला सरम लागे। राई झुम झुम मोंगरा फूले, राई झुम झुम सरसों फूल बड़ नीक लागे। हे कुंदरू करेला रे गोंदा फूल तोला सरम लागे। कुंदरू करेला रे गोंदा फूल तोला सरम लागे। जइसे सावन मा चिरैया फूल वो, चिरैया फूल वो, तइसे तोर माथा के टिकली फूल वो, टिकली फूल वो। बइहा तोर रेंगना नजर म झूले गा, नजर म झूले गा। घुघरालू चुंदी तोही ला खुले गा, तोही ला खुले गा। गोड़ मा तोर पैरी खुले, धोतिया बंगाली खुले, कनिहा मा करधन खुले, अधबइहा बंडी खुले, बड़ नीक लागे। ए कुंदरू करेला रे गोंदा फूल तोला सरम लागे। कुंदरू करेला रे गोंदा फूल तोला सरम लागे। राई झुम झुम मोंगरा फूले, राई झुम झुम सरसों फूल बड़ नीक लागे। ए कुंदरू करेला रे गोंदा फूल तोला सरम लागे। कुंदरू करेला रे गोंदा फूल तोला सरम लागे। रात दिन मैं हा गुनत रहिथंव, गुनत रहिथंव। छोटे बड़े के सुनत रहिथंव, सुनत रहिथंव। संगी जवरिया मोला भावय नहीं गा, मोला भावय नहीं गा। अन पानी घलो सुहावय नहीं गा, सुहावय नहीं गा। अनगइहा कहय। दाई मोला रोगही कहे। कोनो मोला बइहा कहय। भाई मोला भूतही कहे, बड़ नीक लागे। ये कुंदरू करेला रे गोंदा फूल, तोला सरम लागे। कुंदरू करेला रे गोंदा फूल, तोला सरम लागे। राई झुम झुम मोंगरा फूले, राई झुम झुम सरसों फूल, बड़ नीक लागे। राई झुम झुम मोंगरा फूले, राई झुम झुम सरसों फूल, बड़ नीक लागे। हे कुंदरू करेला रे गोंदा फूल, तोला सरम लागे। कुंदरू करेला रे गोंदा फूल, तोला सरम लागे। राई झुम झुम मोंगरा फूले, राई झुम झुम सरसों फूल, बड़ नीक लागे। हे कुंदरू करेला रे गोंदा फूल, तोला सरम लागे। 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 संगवारी हो, आवा सुनी एक ठन अउ सुग्घर गीत ला, मोर राजा रे। अउ ये गीत ला पसंद करता संगवारी मन हे दतरेंगी ले भागवत वर्मा, शांति देवी अउ लीलावती, विनीता वर्मा, रुद्र वर्मा। संग म हावे यवतमाल विदर्भ महाराष्ट्र ले संतोष खडसे, विनोद खडसे, पलारी छत्तीसगढ़ ले नितेश कुमार देवांगन, दुर्गा प्रसाद, पराग टेलर, पूनाराम देवांगन, कृष्णा देवांगन, बाजारपारा बेमेतरा ले भाई भरतलाल सिन्हा, लव कुमार सिन्हा, बेटी लक्की सिन्हा, भीमखोज तरपोंगी ले संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी, प्रतिभा गुप्ता, रानीगांव नगरी ले खिलेश कुमार साहू, चित्ररेखा साहू, शुभम, सेजल साहू, देवरी भाटापारा ले मुकेश कुमार रजक, इवान रजक, हाब्या रजक, तनु रजक, टानिया रजक, नित्या रजक, अडार नांदघाट ले माखन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश, दीपेश वर्मा, ग्राम धुर्राबांधा भाटापारा ले प्रमोद साहू, देव कुमार साहू, नेतराम साहू, भूपेंद्र साहू, रिंगनी छत्तीसगढ़ ले दिनेश वर्मा, करुणा वर्मा, रायगढ़ रामभाटा ले रोहित जयलक्ष्मी, अनूपपुर मध्य प्रदेश ले जयमंत्री केवट, अंजलि केवट, आर्यनगर कोहका भिलाई ले उत्तम सिंह जंघेल, मोरस जंघेल, अनिल कुमार, अजीत कुमार, आयुष जंघेल अउ नंदिनी जंघेल, धमधा ग्राम सुकरी कला ले अमित जंघेल, शकुन, आरुषि, ओशिका, आदित्य जंघेल के संग म अंजलि जंघेल, ग्राम फुलझर घटारानी जिला गरियाबंद ले योगेश्वर साहू, डुमेश्वरी साहू, यामिनी साहू, मुस्कान साहू, हर्षिता साहू। तो आवा संगी सुनी आप सबो के पसंद म ये सुमधुर गीत ला। मोर राजा रे, मोर बइहा रे, मोर राजा रे, मोर बइहा रे, देखत रइहौं रस्ता लीमू छाँव, संझाती आबे मोर गाँव, आबे रे आबे संझाती आबे मोर गाँव। मोर मोहनी वो नैन जोगनी वो, मोर मोहनी वो नैन जोगनी वो, देखत रहिबे रस्ता लीम छाँव, संझाती आहूँ तोर गाँव, आहूँ रे आहूँ रे संझाती आहूँ तोर गाँव। तोर अगोरा करत रइहौं मैं संझाती बेरा रे, आबे झन भुलाबे। मया के गांठी बांध के लगाबन साथ फेरा रे, आबे सिरतोन आबे। मोर रसिया रे, मन बसिया रे, मोर रसिया रे, मन बसिया रे, हिरदे मा लिखा गे तोर नाम, संझाती आबे मोर गाँव, आबे रे आबे संझाती आबे मोर गाँव। जनम जनम के तैं मोरे राधा, मैं तोरे बनवारी रे। आहूँ सिरतो आहूँ, सच कहत हों तोला बनाहूँ जिनगी के संगवारी रे। आहूँ नइ भुलाहूँ मोर लैला रे, मैं तोर छैला रे, मोर लैला रे, तैं मोर छैला रे। मन के बात कइसे मैं बताऊं, संझा ते आहूँ तोर गाँव, आहूँ रे, आहूँ रे, संझा ते आहूँ तोर गाँव। उठत बैठत सुत जागत तोर सुरता आथे रे, आबे झन भुलाबे। मन भौंरा होके दीवाना तोरेच गीत गाथे रे, आहूँ सिरतो आहूँ। मोर रसिया या मन बसिया गा। मोर मोहनी वो नैन जोगनी वो। देखत रइहौं रस्ता लीम छाँव। संझा ते आहूँ तोरे गाँव, आहूँ रे, आहूँ रे। संझा ते आबे मोर गाँव, आबे रे, आबे। संझा ते आहूँ तोरे गाँव, आहूँ, आहूँ। संझा ते आबे मोर गाँव, आबे रे, आबे। संझा ते आहूँ तोरे गाँव, आहूँ रे, आहूँ रे। संझा ते आबे मोर गाँव। छत्तीसगढ़ के माटी के बखान करत आवा सुनबो अवइया गीत ला। संतोष शुक्ला अउ ओकर संगवारी मन के गाए गीत हे। पसंद करता हे चांदनी चौक गंडई पंडरिया ले पवन कुमार सेन, प्रभा देवी सेन, लक्की, विक्की, नानू, रविंद्र के संग म रौनक सेन, रोहासी ले डगेश्वर साहू, घनश्याम साहू, गौरव साहू, नूतन साहू, भाटापारा छत्तीसगढ़ ले हिमकेश्वर साहू, करण, राहुल अउ चंपा साहू, साल्हेभाटा महासमुंद ले जीतू ध्रुव, केवल ध्रुव, दिव्यांशु ध्रुव, खेमू, धमनी किरवई ले समेलाल धीवर, मुन्नी धीवर, ममता धीवर, कुणाल धीवर, युवांश धीवर के संग म गोविंद धीवर। इही गीत ला संगवारी हो पसंद करता हमर संगवारी मन हावे। इच्छा महासमुंद ले अदालत दास वैष्णव, मानस सतीश वैष्णव, ऋचा गायत्री वैष्णव, भीष्म दास मानिकपुरी। गांव परसाटोला, जिला अंबागढ़ चौकी, छत्तीसगढ़ ले ओम प्रकाश मसीहा, सिलोचनी मसीहा, खुमेंद्र मसीहा, तुषारनी मसीहा। भाटापारा ले दान सिंह रावत, दानू पद्मिनी, शुभम रावत। ग्राम दरचुरा ले दधुआ साहू, भूरी साहू, रेखा अउ मोतीलाल साहू। महामाया पारा ग्राम दरचुरा ले फिरंता साहू, दुलौरिन साहू, कामेश्वरी अउ प्रीतम कुमार साहू। दतरेंगी ले विश्राम यदु, पार्वती यदु, प्रतिमा, रीना यदु, लक्ष्मीना यदु, लालपुर ले लुकेश यदु, समीर यदु। नर्मदा धाम सुरसुली ले बालोद ले कैलाश यादव, सुरेश यादव, डिकेंद्र अउ योगेश यादव। पसंद करता हवे धरसीवा ले छेदूलाल यादव, श्रीमती सीता, अर्चना, अरुणा, अनुराधा, अल्पना। दुर्गापारा संतोषी नगर रायपुर ले छन्नूलाल यादव, अनुराग, अभिषेक, अलका, अनामिका, बलदाऊ यादव के संग म रानू, खुशी, प्रवीण साहू, सीएल यादव। ग्राम बगबुड़वा पथरिया ले नरेंद्र नेताम, कुसुम नेताम, प्रोनिका, प्रोनामिका, उत्कर्ष नेताम। अउ पसंद करता हे देवरी भाटापारा ले गन्नूलाल रजक, के आर साहू, अश्विनी वर्मा, गणेश मिस्त्री। छत्तीसगढ़ पथरिया भरेवा ले चंदूलाल सिंगरोल, नारायणी सिंगरोल, नोमेश, नेहा अउ वान्या सिंगरोल। ग्राम खट्टी ले सुभाष शर्मा, छाया शर्मा, अर्जुन तिवारी, भारती तिवारी, करण तिवारी, गरिमा तिवारी, प्रेमलता उपाध्याय, खुशी उपाध्याय, खुशबू उपाध्याय, मोती तिवारी, हेमलता तिवारी, करण तिवारी, गरिमा तिवारी, कुमुदनी शर्मा, ओंकार शर्मा, भीष्म दास मानिकपुरी, पंकज कुमार यादव, नित्या यादव, सुरेंद्र मिश्रा, प्रमीला मिश्रा, कमलेश मिश्रा अउ विजिता मिश्रा। आप सब सुनना चाहे हा। संग म पसंद करता हवे अमरी खुर्द, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ ले चुरामन लाल वार्डे, जैनी वार्डे, विवेक कुमार वार्डे, नेहा वार्डे। मयंक रेडियो श्रोता संघ नामागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत वर्मा, सीमा शारदा, दामिनी वर्मा, सुरेश कुमार सारथी, भाई कमलकांत सारथी, वीरेंद्र बृजकांत सारथी, छत्तीसगढ़ बेमेतरा ले, हरदेवलाल पारा वार्ड सिमगा ले रमेश कुमार यादव, माया यादव, रिंकू सन्नी, कोमल यादव, भाटापारा दतरेंगी ले द्वारिका प्रसाद वर्मा, किशोर कुमार वर्मा, दीपक कुमार, झावेंद्र कुमार वर्मा। अउ पसंद करता संगवारी मन हावे गौशाला पारा रायगढ़ ले विनोद कुमार गुप्ता, नेहा, येशु, अंशु गुप्ता। आवा संगियो, आप सबो के पसंद म सुनी ये सुघर गीत ला। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। पइयाँ पखारौं मैं तोर, पहिरावौं हार। पइयाँ पखारौं मैं तोर, पहिरावौं हार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। महानदी करधन ये तोर, अरपा पैरी सांटी। महानदी करधन ये तोर, अरपा पैरी सांटी। तीरथ बरत बन गे जिहाँ, भेलई के लोहाटी। तीरथ बरत बन गे जिहाँ, भेलई के लोहाटी। बन गे पावन राजिम मेला, ठेला के ठौर गा। सवरी नारायण होगे मुड़ के तोर पाटी। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। हरियर धान के थरहा मन हरसावे। हरियर धान के थरहा मन हरसावे। सावन भादो घलो हा नइ तरसावे। सावन भादो घलो हा नइ तरसावे। इही ए मोर धान कटोरा, इही मोर भुइयाँ। कभू नइ सिरावय कोनो, कतको उरकावय। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। घुंघरू के संग निक लागे बइला के घाटी। घुंघरू के संग निक लागे बइला के घाटी। तता तता हिया हिया करत मारे सांटी। तता तता हिया हिया करत मारे सांटी। रेंगे किसान कुलकत मन के लहर मा, लानही इही मन सावन दाई के दुआरी। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। पइयाँ पखारौं मैं तोर, पहिरौं हार। पइयाँ पखारौं मैं तोर, पहिरौं हार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। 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 तो संगवारी हो, इही गीत के संग आज के हमर लोकगीत के बेरा पहावत हे। कार्यक्रम कैसे लागथे, जरूर समीक्षा म भेजिहा। अब देवो बिदा मोला ये क्रम ले। राम राम, जय जोहार।